Hello, hi to everyone. I welcome you all to my channel Mantro. Today I am here with the transformation power of Saraswati Kavacham, an ancient powerful mantra dedicated to Goddess Saraswati. This mantra increases the sharpness of the mind and for the success of the education. Let's start. Sri Saraswati Kavacham Brahmovacha Om Shrunavatsa Pravakshami Kavacham Sarvakamadam Shrutisaram Shrutisukam Shrutyuktam Shrutipujitam Muktam Krishnena Goloke Mayyam Vrindavane Vane Rasaishwarena Vibhuna Rasai Vairasa Mandale Ativa Gopaniyam Cha Kalpa Vraksha Samam Param Ashrutadbhumantranam Samuhesha Samanvitam यद्ध्रुत्वा भगवान् शुक्रः सर्वदित्येषु पूजितः यद्ध्रुत्वा पठनात् ब्रह्मन् बुद्धिमान् च बृहस्पतिः पठनात् धारणात् वाग्मी कवीन्द्रो वाल्मीको मुनिः स्वायम्भुवो मनुश्चैव यद्ध्रुत्वा सर्वपूजितः कणादौ गौतमः कण्वः पाणिनिशाकटायनः ग्रन्थं चकार यद्ध्रुत्वा दक्षकात्यायनः स्वयं धृत्वा वेदविभागं च पुराणान्यखिलानि च चकारलीलामात्रेण कृष्णद्वैपायनः स्वयं शातातपश्च संवर्तो वसिष्ठश्च पराशरः यद्धृत्वा पठनात् ग्रन्थं याज्ञवल्क्यश्चकारस ऋष्यशृङ्गो भरद्वाजश्चास्तिको देवलस्तथा जैगिषव्यो ययातिश्च धृत्वा सर्वत्र पूजितः कवचस्यास्य विप्रेन्द्र ऋषिरेव प्रजापतिः स्वयं छन्दश्च बृहति देवता शारदाम्बिका सर्वतत्त्वपरिज्ञान सर्वार्थसाधनेषु च कवितासु च सर्वासु विनियोगप्रकीर्तितः श्रीं ह्रीं सरस्वती स्वाहा शिरो मे पातु सर्वतः श्रीं वाग्देवताय स्वाहा बालं मे सर्वदावतो ॐ ह्रीं सरस्वती स्वाहेति श्रोत्रे पातु निरन्तरम् ॐ श्रीं ह्रीं भगवती सरस्वती स्वाहा नेत्रयुग्मं सदावतो ऐं ह्रीं वाग्वादिन्ये स्वाहा नासां मे सर्वदावतो ॐ ह्रीं विद्याधिष्ठातृदिव्यै स्वाहा चोष्टं सदावतो ॐ श्रीं ह्रीं ब्रह्मे स्वाहेति दन्तपङ्क्तिं सदावतो एमित्याक्षरो मन्त्रो मम कण्ठं सदावतो ॐ श्रीं ह्रीं पातु मे ग्रीवां स्कन्दो मे श्रीं सदावतो ॐ ह्रीं विद्याधिष्ठातृदिव्ये स्वाहा वक्षः सदावतो ॐ ह्रीं विद्यादिस्वरूपायै स्वाहा मे पातु नाभिकाम् ॐ ह्रीं क्लीं वाण्यै स्वाहेति मम हस्तौ सदावतो ॐ सर्ववर्णात्मिकायै पादयुग्मं सदावतो ॐ वाग्भिष्ठातृदेव्यै स्वाहा सर्वं सदावतो ॐ सर्वकण्ठवासिन्यै स्वाहा प्राच्यां सदावतो ॐ सर्वजिह्वाग्रवासिन्यै स्वाहा अग्निदिशि रक्षतो ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं सरस्वती बुधजनन्यै स्वाहा सततं मन्त्रराजोऽयं दक्षिणे मां सदावतो ऐं ह्रीं श्रीं त्र्यक्षरो मन्त्रो नैऋत्यां सर्वदावतो ॐ ऐं जिह्वाग्रवासिन्यै स्वाहा मां वारुणैवतो ॐ सर्वाम्बिकायै स्वाहा वायव्ये मां सदावतो ॐ ऐं श्रीं क्लीं गद्यवासिन्यै स्वाहा मामुत्तरैवतु ऐं सर्वशास्त्रवासिन्यै स्वाहेशान्यां सदावतो ॐ ह्रीं सर्वपूजितायै स्वाहा चोर्ध्वं सदावतो ह्रीं पुस्तकवासिन्यै स्वाहा दोमां सदावतो ॐ ग्रन्थबीजस्वरूपायै स्वाहा मां सर्वतोवतो इति ते कथितं विप्रब्रह्ममन्त्रोघविग्रहम् इदं विश्वजयं नाम कवचं ब्रह्मरोपकम् पुराश्रुतं धर्मवक्त्रात् पर्वते गन्धमादने तव स्नेहान् मया ख्यातं प्रवक्तव्यं न कस्यचित् गुरुमभ्यर्च्य विधिव वस्त्रालङ्कारचन्दने प्रणम्य दण्डवद्भूमौ कवचं दार्येत्सुधिः पञ्चलक्षजपैनैवं सिद्धं तु कवचं भवेत् यदि स्यात् सिद्धकवचो बृहस्पतिसमो भवेत् महावाग्मि कवीन्द्रश्च त्रैलोक्यविजयी भवेत् शक्नोति सर्वं जेतुं च कवचस्य प्रसादतः ॐ श्री सरस्वती देव्यार्पणमस्तु. If you have liked this video, please do subscribe and turn on the notification.